पुराणे जूने चावल है। हाँ, हाँ। अठीने म्हारे लक्ष्मण जी जाजड़ा, ओहो। ए भी गावण वाला बढ़िया है। दो भजनां री आरी आज लगावां। वो भारी है। और क्योंकि आज बना री महिमा होणी जरूरी है ई धाम माथे। साल भर वठे ओ जागरण लागे, भक्तों, भादवा रो महीनो आवे। तने। और भक्तों री मेहर हुवे, दादे री कृपा हुवे नी जणा आठे रात जाग्या करे। और सगळा ही भगत भेळा हुया, तन मन हूं तो परचो बिल जरूर सुणिया। और पछे है जको पूनम महाराज रे चावले हुणिया। दिन दूणा रे दिन धामणे रे दिन दिन कळिया नाटी पार। दिन है नाम नखतेश रो, सिद्ध भगतों रो प्रतिपाल। दिन पलटे रे दशा पलटे रे पलट जात परिवार। थे मत पलटजो सिद्ध सोलंकी, म्हारो नाप दिनों आधार। अरे, वही आधार है। तो कवि लिखे है कि दिन पलटे रे दशा पलटे रे पलट जात परिवार। हाँ। थे मत पलटियो सिद्ध सोलंकी, म्हारो आप दिनों है आधार। हे दादा, भक्तों रे हेले हाजर होया और भक्तों रा दुखी है नी जिकां रा दुखियां रा दुख मेटिया। कोई भगत याद करे तो बिल जरूर मेरी भगत री मनोकामना पूरी करिया। तो सजना, पारवो गांव बीकानेर जिले रे मायने। हाँ। ठाकर हुकम सिंह जी, जिकां री बेटी लीला कंवर नाम। अरे, ठीक है। अरे ऐसी बीमारी लागी सजना, हाँ। जिके रे मायने घर हेंग रा डॉक्टर कनूं दवाइयां दरा दी, होम्योपैथिक आली दवाई दरा दी, देसी आली दवाई दरा दी, जंतर मंतर आली, झाड़ा आली आ करा दी। हाँ। लेकिन तिल जितो ही फर्क नहीं पड़ियो। जय हो। तो उण जगह देखो, स्वरूपरा गांव, जय हो। कांकड़ रे माथे ऊपर खेत में ढाणी और केरलिया धाम। पुजारी रूपाराम जी खाती। जय हो। और हुकम सिंह जी पारवे गांव रा ठाकर। हाँ। ज्यादा गड़बड़ हुई नी, जण डॉक्टर कनूं दवाई लावण वास्ते जावे है बांबटसर। हाँ, बहुत। और अठीने पाछा लारे घरे किन्या रे ज्यादा गड़बड़ हो जावे। तो उण जगह देखो, ठाकरां ने समाचार कर पणार घरे बुलाया। राजी खुशी का। और कह्यो भाई बाई रे है तो गड़बड़ ज्यादा है। और जीसा हालो घरे। हाँ। तो काई आवे है और काई देखो नखत बना री यार लीला बणे है, काई बातां बण जावे सजना देखो। अरे पारवे गाम रो परचो रे केवूं, अरे हुकम सिंह ज्यारो नाम रे। बोल, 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 बोल। अरे पारवे गाम रो परचो केवूं, अरे हुकम सिंह ज्यारो नाम रे, अरे नाम रे। अरे केरलिया धाम ना अरे खेत घणी रे। बोलो बाबू काशी दादे की, बोलो केरड़िया धाम की। तो उण जगह देखो, ठाकर हुकम सिंह। अरे! मन में विचार करियो, ले भाई किन्या है। हाँ, हाँ। अर रोवा कूको होयो घर रे मायने। मन में विचार करियो, ले भाई, छोरी है कोनी, जिके में कोई फर्क कोनी। जय हो। जार देखे है बेहोश होड़ी। अर अठीने रूपाराम जी खाती ने हुकम सिंह जी फोन करायो। जय हो। अर कह्यो, महाराज, मेहर करो। हे नखत बना री और दादे भभूता सिद्ध री सेवा करो। अगरबत्ती करो। अर अगरबत्ती करो। हाँ। नखत बना के पर्चा देवे है, म्हारी किन्या है जिके रा कष्ट भारी है। डॉक्टर खने दवायां दरा दरार फिर लिया। पर्चो देवो बाप। झाड़ा जंतर मंतर आला कर लिया, लेकिन फर्क नहीं पड़ियो है। सत्ती भरी। अर बेटी है लीला कंवर आज जाए जिके में कईं फर्क नहीं है। संकट भारी है। अर म्हारे घरे संकट भारी है, नखत बना ने को नी, म्हारी कदी हेलो सुणे। अरे। तो देखो सजना किसी प्रकार रूपाराम जी कह्यो भाई नखत बना और दादो भभूता सिद्ध जोत करां। अर दो अगरबत्ती करां, बिल जरूर, कांई ठा नखत बना पर्चो देई तो। उण जगह कांई देखो नखत बना री या जोत करे है। हाँ, हाँ। अर कांई देखो रूपाराम जी बेटो भाई मनीराम अर नखत बना और दादे भभूता सिद्ध और कुलदेवी जी नाम ले अपनी जोत कर अर कांई देखो पारवे गांव रा ठाकर हुकम सिंह जी। अरे। अर म्हारी बेटी लीला कंवर जिका रे तांती और भभूति बांधे। परचो हरू। अर कह्यो भाई बिल जरूर नखत बना रे माथे भरोसो राख्या, करुणा करिया। जय हो। अर याद करिया, दादे रे माथे भरोसो राख्या भाई। अरे भाई। बिल जरूर ई किन्या ने जीवदान मिली। हाँ। तो उण जगह देखो कांई नखत बना ने याद करे है और कांई दादे रो नाम लेवे और कांई बातां बण जावे देखो। आए दुर्बल रो हेलो सांभळो। ए सांभळो नखत सिद्ध, अरे शरण तिहारी आई है। अरे दुर्बल रो हेलो, अरे सांभळो नखत सिद्ध, शरण तुम्हारी आई है। अरे पारवे गाम रो, अरे परचो पारवे गाम रो, परचो। अरे सुण। अरे आ थोड़ी बेणा बेणा यारो रे। भाई, भाई। बोलो नखत सिद्ध बना की, बोलो केरलिया धाम की। तो उण जगह सजनो मनीराम रे मुंडे बोले नखत बना। अर कह्यो भाई किन्या ने जोत रे माथे बैठाणो, पहली रे जिके तांती डोरा है नी जिके आने खोलो के। हाँ। अर करी दादो भभूता सिद्ध नखत बना कुलदेवी भली करी, बिल जरूर ई किन्या रे वास्ते हेलो सुणी। जय हो। गौ ब्राह्मण किन्या तुलसी री डाली, इता में सिद्धां पासे ही टाली। टाली। ए आधी रात रे टेम रे माने हेलो करे, तो बिल जरूर बना हेलो सुणे। हाँ। और ठाकरां जरूर नखत बना रे माथे भरोसो राख्या। जय हो। और दो चीज थे बच्योड़ा रह्या, मध और मिट्टी। बना री अगरबत्ती और दादे भभूता सिद्ध री जोत और दादे और नखत बना री दोनों री सेवा तन मन ऊं करता रिया। किशन बंसी बजाई ऊभो। अर बिन जरूर ही किन्या रो हेलो सुणी। तो वी जगह देखो, हाँ। नखत बना रो नाम लेपणा। अर भाई मनीराम खाती। वाह भाई। दादे भभूता सिद्ध रो और कुलदेवी रो नाम ले। अर किन्या रे तांती बांधे। बांधे। अर नखत बना ने हेलो करे, हे दादा, आगे ही भगतों ने थे बचाया जण तांती बांधी अर भभूति लगाई। मांगूं नहीं मरजी हूं तन अपने रे काजा, परमार्थ रे कारणे सजनो मांगते ने आवे नहीं लाजा। लाजा। ये किन्या रे वास्ते हूं थारे आगे हाथ जोड़ूं हूं। अर बिल जरूर ही तांती री लाज राख्या। ओ परमार्थ करो। तो काई देखो तांती बांधे है और काई देखो नखत बना ने हेलो करे और काई बातां बन जावे। ओ परचो एक मनु बेटा। देखा। अरे थारे रे भरोसे तांती रे बांधी। विश्वास रखो। ओ जी बना थारे भरोसे तांती रे बांधी। अरे तांती री लाज रखाओ जी। अरे तांती री लाज रखाओ रे मारा। अरे नखत बना सिद्ध आवो रे। अरे किन्या रा प्राण बचाओ। अरे किन्या रा प्राण बचाओ रे मारा। अरे नखत बना सिद्ध आवो रे। अरे केरलिया धाम रा परचा भारी भारी। अरे गाम रे पारवे रे माई ओ। अरे गाम रे पारवे रे, अरे माई रे मारा नखत बना अवतारी रे। अरे किन्या रे, अरे काया रे, अरे किन्या रा प्राण बचाया ओ। प्रेमी भक्तों, आज रो जागरण, हाँ। एक श्याम श्री नखत बना के नाम। नाम ही तो है। नखत बना केरलिया धाम, स्वरूप रा कांकड़। खात्या रा ढाणिया। हाँ, खात्या रा ढाणिया। और पुजारी रूपाराम जी खाती। और आज अपणे जागरण में आवणा है। हाँ। कुंभा नाडी रा धाम रा पुजारी राजू जी सोनी। आवणो ही पड़ी। नोखा मंडी निवासी। साउंड की बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। हाँ, भी सोनी जी। गुरु कृपा साउंड और ऑपरेटिंग करता हरीश कृष्ण सोनी। अरे। लाइव वीडियो बना रिया है ताराचंद जी सोनी, सिंधगरु वाला, नाम ही है, नावड़ा ही कोनी आने तो। और गायक कलाकार संपत उपाध्याय, पूनम जी पंचारिया, गुरुदेव सीताराम जी पंचारिया। अरे, अरे। और ऑर्गन प्लेयर आनंद बालाजी। आनंद आवे है। राजेश भाई चाचा, ढोलक बजा रिया भाई देवीलाल सारुंदा, डीजे बजा रहे गोपी पंचारिया और हुंकारा लगा रहे हैं पूनम जी पंचारिया। भाव पंचारिया। समस्त भक्तगण भजनों रा आनंद के साथ, विशेष म्हारे भाई साहब रामेश्वर जी जाट, बाबरसर निवासी और आयोजित कर्ता मनीराम खाती, धन्यवाद हो। अरे थारे भरोसे तांती रे बांधी दादा, थारे भरोसे तांती बांधी दादा, तांती री लजिया राखो रे म्हारा। अरे दादो पोतो घरे आवो, आए। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय बोलो केरलिया धाम की जय हो। उण जगह देखो भाई मनीराम, हाँ, कन्या रे वास्ते आर नखत बना रे आगे अरदास करी। जय हो। के ओ बना, दुनिया रे मांयने दुखी ज्यादा है, सुखी है कम। हाँ। और संसार है सागर, और कई है हंसा, कई है बागड़। अरे, अर दादा तांती बांधूं हूँ थारो नाम ले पणो। आगे तांतियां इनी बांध्योड़ी बड़ी कराई। नखत बना री दादे बहुतर श्री गुरु निरंजन नाथ बाबे री कुलदेवी खींवल माता रो नाम ले। अर सात गांठा लगा अपणी किन्या रे तांती बांधे है, धूणे री भभूति लगावे। अर कह्यो बाई, बिल जरूर नखत बना हेलो सुणी। अर कह्यो ठाकरां, दो अगरबत्ती सुबह शाम बना री करिया घरे। नेम और किरी माथे रह्या। 7 दिन रे बाद रे मायने जे अगर ई किन्या रे फर्क पड़ जावे, आराम आ जावे, तो केरलिया धाम है, हरूपरे री कांकड़ रे मायने खातिया री ढाणी, नखत बना री एक छोटी सी धाम है। सुबह शाम जोत होया करे है, जे अगर ई बाई रे अर बीमारी मिट जावे, सुख शांति थारे घर रे मायने हो जावे, तो बाई ने सातवें दिन ला पणा धाम माथे फेरी धरा दिया। निरंजन बाबे री और नखत बना री कुलदेवी ब्रह्माणी माता री। आ ठाकरो विश्वास राख्या, बिल जरूर नखत बना थारो मनोकामना पूरी करी करे। तो सजना देखो, पारवे गांव रे मायने हुकम सिंह जी ठाकर और बांरी लड़की लीलू कंवर नाव और शरीर रे मायने बीमारी लागोड़ी, डॉक्टरों मिटी कोनी, लेकिन एक नखत बना री भभूति रे मायने ऐसी करामात है सजनो। अरे। लाखों रुपया री दवाई लागे कोनी, राख री चिमटी लागे। बाकी भगत ने विश्वास होवे नी, जण लाग्या करे। तो देखो विश्वास बड़ो होवे है, बिना विश्वास खेती नहीं पाक्या करे। तो धूणे रे धणी माथे काली नाडी रे श्याम रे ऊपर पूर्ण भरोसो करो लो तो भगतां, आज ई कलयुग रे मायने गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने दादे और पोते री पूजा है। हाँ। और नखत बना और भभूता सिद्ध रा जय जयकारा है। तो कांई देखो परचे री महिमा होवे है। हाँ। और कांई देखो केरलिया धाम हूँ किन्या ने जीवदान मिले। पारवा गांव रे मायने नखत बना रो उजाळो होवे, कांई बातां बण जावे। अरे या थोड़ी रे रात दादा, अरे हेलो हेलो सुणियो। दादो हो जा रे गोडलिया या सवार। अरे आधोड़ी रे रात दादा, हेलो रे सुणियो। अरे श्याम करी अरे गांव रे पारवे में परचो दियो सिद्ध। अरे किन्या रा प्राण बचाए। वीरमना की जय, बोलो केरलिया धाम की। तो इसी प्रकार पारवे गांव रे मायने सज्जनो ठाकर हुकम सिंह जी और लड़की रा प्राण बचाया, पीड़ मिटाई, केरलिया धाम और रूपाराम जी पुजारी दादे और बनारी कुलदेवी जी सेवा करे। मनीराम रे मुंडे बोलपणा नखत बना हुकम दीनो के ले भाई, आ तांती है नखत बना री, आ भभूति है, और इण माथे विश्वास राखिया, बिल जरूर बना थारे घर रे मायने सुख शांति करी। तो देखो सजना, घर रे मायने सुख शांति हुई। केरलिया धाम आपणी फेरी धराई, किणिया ने जीवदान दे अपने बैठा करिया। बोलो केरलिया धाम की, सिद्ध श्री नखत बना की जय हो।